साफे लतखोरे हो गए बड़े कार्य चंदनवा, बिना लात खइले ते मन ना सुधरबे। मतलब भोजपुरी में यार कोनो भी यार लड़की वायरल होती है, चाहे कोनो भी आदमी के लगे फोन करेला, और कोनो भी आदमी अगर एक फोन नहीं के उठाओ तो ई का कहेला पता बा? पहले मैसेज देखी लो, ई मैसेज क्या कहले बा। और ई लड़की मतलब एक दिन में, ई लड़की बहुत दिन से इंस्टाग्राम पर मेहनत कर रहा बिया, और ई जैसे वायरल भइल है ना, एक वीडियो जैसे वायरल होके लागल वैसे ई का कइलक जे फोन लगेलक, अब फोनवा लइके ना उठैले सी। कोनो भी आदमी के लगे रहुआ फोन कर देनी, ओकर लगे टाइम नहीं तू ना बतियाई। अभी व्हाट्सएप पर मैसेज कइले बा, और मैसेज करके उ सीन करके छोड़ देले बिया लड़की। अब ई का कहता कि तो बहुत तोर घमंड हो गइल बा, रील उड़वा देम, तोर हम फेसबुक उड़वा देम। काची बात तोरा लगी, कौन सी बात ते कहत रहेंगे कि हम तोरे थी उड़वा देम, हाई उड़वा देम, हाउ उड़वा देम। तोरा औकात बारे एगो छोट छोटी लड़की के टारगेट करते रहे, तन बड़का बड़का आदमी के टारगेट करना जो ना सौरभ ऐश्वर्या के बोल ताहना धासिन हूँ भगवान से पनपनाइल। कहा ना ओकरा के बोलेला इतना माई बहन रोज रात दिन रात तार माई बहन करत रहेला, कहा ना तू बोलेला ओकरा के आज लड़की नहीं उठा तो ओकरा पर गंदा वीडियो बनावत रह। जान ओकरा सजीरा धक ऐसा धासिन हूँ, फिर कबो ना नाम ना लेबो। बुलाइए जब भोजपुरी में कोनो सजीराई रहनी जा सब तनी सौरभ ऐश्वर्या से ला के देखिए, भुला जेब। हाँ कोनो कोनो से लागा रहनी एक के दिन में भूलवा दी तरह के भाई बड़ा तू ही बुझाता कि भोजपुरी में एगो बड़का क्रिएटर हो गए बड़े, 200-400 फॉलोअर ले, 200-400 फॉलोअर लेके चल तारा नौटंकी करे। भाई बड़ा तू ही एगो बिहार में सबसे बड़ा क्रिएटर, यूपी के लड़की तनी वायरल का हो गए, ओकरा पर गंदा लगला वीडियो बनावे।